परमेश्वर बड़कन लोग मन ला बड़कन चीज बांटत हे, फेर वो चीज पाए बर कठिन रद्दा ले पार नहीं जायल चाहत हे। यूसुफ कुछ भयानक परिस्थिति ले बाहर निकलिस, ऐसे भयानक के पार जाए वाले लोग मन से बाइबल भरे पड़े हे। ओकर भाई मन ओला गुलाम के तौर में बेच डालिस, ददा ले कहिस, शायद जंगली जानवर मार डालिस। वो चुनाव कर सकत रहिस, कड़वाहट ले भर सकत रहिस। फिर सोचिस, ओकर से बने बनहूं। वो गड्ढा ले शुरुआत करिस अउ महल तक पहुंच गिस। आमीन। परमेश्वर के इही योजना आपके जीवन बर घलोक हे। वो कठिन बरस रिहिस, ओला 13 बरस जेल में काटना पड़ा रिहिस, नीतिमान बनेल चाहत रिहिस, सही चुनाव करे रिहिस, अउ ओला सजा भुगतल पड़िस। ये बड़ कठिन है। जब परमेश्वर के सेवा करेल चाहत हो, एहसास है कि बने चीज करत हो, आप अपन काम के बारे में कोनो समझौता नहीं करेल चाहत हो, अउ आप ला नौकरी ले हाथ धोएल पड़थे ओकर वजह ले। ई जैसे कि हमर का मतलब है, मैं हा बने चीज करे के सोचथौं अउ ओकर बराबर सजा मिलथे। लगे रहो, लगे रहो, लगे रहो, लगे रहो, लगे रहो। आपके विचार सही दिशा में रखो, मुंह सही दिशा में रखो, मया में चलत रहो। परमेश्वर आप ला नौकरी दिही, जे आप हा खोए हो, ओकर से दुगना बना नौकरी दिही परमेश्वर हा। या आप समझौता करके उही नौकरी बचा सकथो, फिर देखत रहे तो शैतान हा तोर करा जो कुछ चुरा लिही। मैं तकलीफ उठावत हूँ, मैं ओला करत हूँ। इब्राहिम करा बड़ मौका रहिस, परमेश्वर ह कहिस कि ई अवसर ले तोला विरोध झेलेल पड़ही। आओ, अब हमन उत्पत्ति 12 देखत हन। मैं आपके मन ला आज समझाए के कोशिश करत हूँ, खास मकसद ले, ताकि आपके मन तैयार होए अउ उही लगे रहे। मैं नीचे नहीं ऊपर जावत हूँ, मैं बीच में नहीं पार जावत हूँ। मोर जीवन में एक समय रहिस, जब कोनो मोर से मया नहीं करत रहिस। परमेश्वर ह मोला वापस दे दिस। आमीन। मैं देखत हूँ, मोर जिंदगी के सबले अद्भुत बात है, यानी कि मोला कतेक अकेला अउ खोए खोए से लगत रहिस, अउ मैं खाली बड़ भयानक से अपनेच खालीपन में रहे हूँ। अउ जब मैं हा परमेश्वर के बलाहट ला स्वीकारे हूँ मोर जीवन म, मोला मोर सबो मितान मन ला छोड़े ल पड़िस, चर्च छोड़े बर, काबर के जे मैं करत रहे हूँ, एक ठन महिला नहीं कर सकत रहिस। कोनो विधिवत शिक्षा मोर करा नहीं रहिस। आप खुद ला का समझथव? मैं तो सोचते हूँ कि मैं एमे से बाहर निकल के थोड़किन खोज करे ले गयों कि मैं सही करे बर खोजे रहूं भाई, और सब मिला के मोला खराब परिस्थिति मिलिस। पर आज मोर गवाही देखो, मैं इहीं खड़े हूँ। मैं अभी भी घलोक इहीं हूँ। और यदि आप कुछु नहीं तो रोजाना सिर्फ अतका कहूँ, आप ला खाली अतका कहना है, मैं अभी इहीं हूँ और इहीं काली रहूँ, आए वाले दिन में घलोक रहूँ, आए वाले दिन में, आए वाले दिन में, काबर कि शैतान हा आप ला हार दे हे। और यदि परमेश्वर कोनो ला आशीषित कर सकथे, तो मोला करही। उत्पत्ति 12:1-2। यहोवा ह अब्राम ले कहिस, परमेश्वर जे कुछु हमर से कहिथे, उ हमेशा आरामदायी नहीं होथे। अपन देश अउ अपन जनम भुइयां अउ ददा के घर ला छोड़ के उ देश म चले जाव, जे मैं ह तोला देखाहूं। ए कौन से तरीका है? वो कहिस, "ई कौन ले तरीका है भाई? परिवार ला छोड़ो, मितान ला, अपन घर ला छोड़ना।" अउ वो कहते, "अपन खुद के भला बर।" भाई, आप जानथो काबर? यदि इतिहास के अध्ययन करू, लोग मन संग वो करत रहिस, ओमन मूर्ति पूजा करे वाले मन रहिस। कबो कबो परमेश्वर हमन ला बुरे प्रभाव ले हमर जीवन ला बचायल चाहथे। हमन सोचथन वो हमेशा दुखी करेल चाहथे भाई, असल में वो हमर खुद के फायदा बर हे। फिर ये इतना सहज नहीं होथे कि कुछ छोड़ के मालूम नहीं कौन डहार जाना है। आप सुनथो कि नहीं सुनथो मोला? आप सुनथो? कोनो चीज ले दूर चले जाना अतका आसान नहीं होथे, फिर कौन डहार जाना है, ये घलोक पता नो है। अउ ओह कहिस, "छोड़ के वो देश चला जा, जे मैं तोला देखाहूं, जे मैं तोला देखाहूं, उ डहार चला जा।" ओह, आमीन। अइसे करे वाले बड़ झन नइं हो सकथे भाई। परमेसर अइसे इंसान बर देखत रहिस, जे अब्राहम के बीज होय अऊ जेला वचन म बांधे जा सकय। अभी हमन सबो, सबो आशीषित हवन। वो विश्वास काकर में रहिस? अब्राहम ला धार्मिक पुरुष कहे गिस, काबर कि परमेश्वर पर विश्वास अऊ अपन भरोसा ओकर ऊपर डालिस, त पहिली ओह ओला चुनौती दिस, "छोड़ के जाओ अपन भला बर, अपन देश, अपन रिश्तेदार, अपन ददा के घर ला, उ देश में चले जाओ, जे मैं दिखाहूँ, अऊ मैं तोर से एक बड़ जात बनाहूँ अऊ तोला आशीष दूहूँ, अऊ मैं तोर नांव ला बड़े करहूँ, जे असाधारण होही, अऊ ते आशीष के मूल होबे, अऊ जे तोला आशीर्वाद दे, मैं ओमन ला आशीष दूहूँ।" वाह, वाह, वाह। करे बर तैयार रहव, जे परमेसर करवाय ल चाहत हे। जे भी चढ़ावा चढ़ाना चढ़ाव, प्रतिफल बर परमेसर डहार देखव। आप मन में से कुछ झन बड़े अवस्था में होहू, अऊ आप ला ए संदेश की जरूरत हे। ये सोचे कि प्रतिफल के बारे में जे पहिली ले आप बर निकल चुके हे, यदि आप छोड़हू नहीं त। उ पहिली ले रद्दा में हवय, शायद उ काली आ जाए या आज रात के, हो सकथे आगू दिन या आज से 1 बरस बाद, आज से 5 बरस बाद, फेर आप ला अपन मन बनाए ल पड़ही, उ जब कभू आए, मैं रद्दा देखूं। मैं नहीं छोड़हूं, नहीं, नहीं, नहीं छोड़हूं। मोर वसूली एक रात में नहीं हो गिस। ओला बड़ समय लगिस, फेर रद्दा में मोर अपन तरक्की होत रिहिस भई, होत रिहिस। पर सच बतावत हंव, 5 बरस परमेसर संग चले के बाद मैं मजबूत होए रहेंव, फेर मैं ह देखेंव तो अइसने कोनो मजबूती नो हे। फेर कोनो तरह ले निसंदेह बने रिहिस, जे मैं एकर पहिली करत रहेंव। 5 बरस बाद मैं कुछ प्रगति हासिल नहीं करे हंव। कभू-कभार अइसे महसूस होवत रिहिस, यदि हमर जीवन में गड़बड़ी होए वाले हे, हमन आत्मा बर संकट में होतिस, तो कभू-कभू हमन सोचथन, "मोर म बड़ बदलाव होही भई, परिस्थिति कभू तो बदलही नहीं भई।" फेर सच ये हे कि वो अभीचे ले बदलथे, जिहां तक आपके विश्वास हे, परमेश्वर कार्यरत हे, अउ आपके प्रतिफल आही। इब्रानिया 12:2 में बाइबल कहिथे कि यीशु लज्जा के कोनो चिंता ना करके क्रूस के दुख सहिस अउ सिंहासन ऊपर जा बैठिस। मैं आप ला समझायल चाहत हौं कि अपन पीड़ा के बीच म घलोक अपन मन ला तैयार करो कि मैं छोड़हूँ नहीं, मैं भागहूँ नहीं, मैं सबो कुछु सह लेहूँ, मोला एकर से पार जाना है, मोला हारना नो है, शैतान ला हराना है, काबर कि दूसर डहार मोर प्रतिफल आवत हे परमेश्वर डहार ले। परमेश्वर प्रतिफल दे वाले हे, जे ओला मेहनत ले खोजथे ओला। चलो, आज मैं उ चेहरा मन ला देखल चाहत हौं, जे मुस्कुरावत हे। बड़ झन सोचथे ओमन लुकाए होए हे। आप सही करे के कोशिश करथो, कोनो आप ला नहीं देखथे, कोनो आप ऊपर गौर नहीं करथे, कोनो आपके प्रशंसा नहीं करथे। तेकर सेती सही काम करना बंद झन करो कि कोनो ध्यान नहीं देथे भई। बाइबल मत्ती म कहिथे कि हमन परमेश्वर बर जे भी गुप्त रूप ले करथन, ओकर प्रतिफल उ हमन ला खुल्ला में दिही। जब आप ला पहिचान के जरूरत होथे, ओला परमेश्वर डहार ले आए देव। लोग मन ले पहिचान प्राप्त करे के बजाय यदि खुले रीति ले सार्वजनिक तौर ऊपर परमेश्वर आप ला पहिचान दे सकथे। आमीन। परमेश्वर करा सही जीवन बितावव, खाली कोनो देखथे तेकर सेती सही झन करव। फेर हर घाव सही करव। खाली जब अधिकारी अपन कमरा में तब सही काम झन करव, फेर उ जब कमरा में नहीं होथे, दिन भर इंटरनेट ऊपर खेलना अउ 50 झन से फोन में बात करना अउ हमन अतका मूर्ख काबर हवन? परमेश्वर सबो कुछ देखथे। प्रभु सब देखथे, वो आपके सबो दुख, दर्द, सदा, सर्वदा परमेश्वर कभो नहीं चूकथे। हमन ला ओकर करा सही काम करे ल सीखना है, काबर कि हमन ओकर से मया करथन अउ रोजाना हमन ऐसे करते रहना चाही। अउ जब हमन चुनथन, गलती करथन, त अस्वीकार करना है, परमेश्वर ले माफी मांगना है। उचित काम करत रहो, करत रहो। 1 पतरस 3:9 कहिथे, "बुराई के बदला म बुराई झन करव, काबर कि ते आशीष के वारिस होए बर बलाए गे हव।" एकर मतलब, यदि कोनो गलत व्यवहार करथे, फेर भी आप ओकर संग बने तरीका ले पेश आ सकथो। परमेश्वर उचित समय में ओकर फल आप ला जरूर दिही भई। यदि कोनो आप ला ठेस पहुंचाए, आप ओकर बर प्रार्थना करो अउ कानाफूसी नइं करो ओकर बारे म। त कतका कठिन हे कि कोनो आप ला दुखी करथे अउ आप कोनो ला नइं बतावत हो। बड़ कठिन हे। खासकर जब आप सुनथो कि दूसर कोनो आप ला महान इंसान के रूप में सम्मान देथे। आप शरीर ऊपर आए वाले कठिनता के बात करथो। मोला आप नइं जानथो, ओह मोर संग का करिस, अउ ही आप अपन आशीष खो देथो। हमन शारीरिक रूप ले लुत्फ उठाथन परमेश्वर के प्रतिफल बर। आप जुआरी झन बनव, आप निवेशक बनव। आप कहू, आप काकर बारे में बात करथो भाई? बड़ झन मन गलत चुनाव करथे, ई आशा के संग कि ओमन ला कुछ प्राप्ति होही। निवेशक जे सही है, उही करथे। जे कुछ भी ओकर से कुछ ज्यादा मिलथे, काबर कि ओमन विश्वास करथे कि ओकर निवेश ऊपर एक दिन फसल के त्योहार जरूर आही। यदि आप ह बड़ लंबा समय तक उचित करे हो, तो आप ला उचित निर्णय पक्का मिलही भई, पक्का। आप मन में से कतेक झन खोजे के अवस्था में हे? ददा रे, सबो भीड़ अद्भुत हे। पता है, आप ला बने तरीका ले कैसे रुकना है, एला सीखेल होही, काबर कि आप ला थोड़किन समय जीवन में रुकेल पड़ही, एकर अलावा अउ कुछु भी नहीं। अउ जे कोनो बर रुके रहू, उ हो जाही, उ आही, उ आही। आप एकर से थोड़किन समय बर खुश रहू, उहाँ क्षितिज ऊपर नवा चीज होही, आप तत्काल वापस रुके चले जाहू। ई सच है, ई सच है। आप ला सीखना कैसे रुकना है, कैसे आनंद उठाना है, जिहाँ आप हव अउ जिहाँ आप ला जाना है। हालेलुया। जिहाँ जरूरत रहिस, उहाँ मैं नहीं हूँ, फिर परमेश्वर के आभारी हूँ, रास्ता में खुश हूँ, आनंद लेवत हूँ अपन जीवन के बिल्कुल बीच मा। ओ, जिहाँ हूँ, उहाँ आनंदी हूँ। उ रद्दा में चलत होए। जॉयस, ई तरीका ले जीना कतका कठिन होही ना? मैं जानेल चाहत हूँ, कैसने कीमत अदा करेल पड़थे। ये सब बड़ सुंदर लगथे, अउ आप महान चीयर लीडर हो यहाँ। मैं जानेल चाहत हूँ, कतका समय लगही, कतका कीमत होही। एकर कीमत आप जे दे के सोचत हो, ओकर से कहूँ ज्यादा है। ई ज्यादा समय टिके वाले है, जे आप सोचथो खड़ा होके। अउ एकर से अतका भयानक दुख होही, जे आप सोच घलोक नहीं सकथो, आपके सहे से परे। फेर अंत म अतका मूल्यवान होही, अउ आप ला ओकर प्रतिफल मिलही, अउ आप मुक्त हो जाहू, अउ आप बने फल पाहू। आप ला अपन ऊपर गर्व महसूस होही, काबर कि आप ह छोड़े हो नहीं, आप डटे रहे हो, अउ भी डटे रहे हो कीमत अदा करे के तैयारी म। कृपया बाइबल म ऐसे कम समय है जब पौलुस कहिथे, मैं आपसे बिनती करथों, मैं आपसे बिनती करथों, अउ उही आज मोर आत्मा में आवत हे। मैं आपसे बिनती करथों, मैं जानथों मैं काकर बारे में बात करत हों। मैं ह सफर तय करे हों, दूसर लाखों करोड़ों लोग मन जैसे नो हे, जे जगह के बीच म छोड़ देथे, जिहाँ ले आए हे, आप उहाँ वापस नहीं जा सकथो। आप ला बड़ कुछु परमेश्वर बर करना है, वो करे बर आप कीमत नहीं दे सकथो। परमेश्वर ले पर्याप्त पाए बर अउ आगू जाके जीत वाले जीवन जिए बर। चलो भी, हमन ला सब कुछ आसान होएल चाही, फिर परमेश्वर सब कुछ हमरे बर आसान नहीं बनाथे। अगर अपन भरोसा ओकर ऊपर रखथन, यदि आप आधा घंटा ओकर संग बितावत हो रोजाना, तो आप ला आश्चर्य होही कि कतका आसानी ले आपके दिन गुजर जाथे। हव फेर नहीं, हमन बड़ ज्यादा जल्दबाजी म होथन। हमन ला सब करना है जे हमन सोचथन, अउ काम म सही बखत में पहुंचना है, अउ मितान मन संग कानाफूसी करना है। परमेश्वर संग रोजाना आधा घंटा बिताओ, वो बढ़ के 45 मिनट हो जाही, फिर बढ़ के 1 घंटा, फिर आप ला जरूरत पड़ही 2 घंटा। ये आप ला बोझ जैसे नहीं लगही दूसर कुछु करे बर। आज आप अतका निराश हो जाहू अपन अपन मन तैयार करो, एकाग्र करो। अब हमन गोठियावत हन एक ठन खास तरह के पीड़ा के, जे हमन ला दबा के रखना है। एकर सूची तो अनगिनत होही, फेर कुछ चीज के बारे में बतायल चाहत हूँ। नकारे जाए के पीड़ा के बारे में सुरता आथे। उ भयानक पीड़ा, फेर बने खबर ये, परमेश्वर आप ला कभू नहीं नकारथे। ओमन सबो जे ओमे विश्वास करथे, कभो दोष लगाए बर नहीं आथे। प्रियजन म हमन स्वीकारे जायल चाहत हन, जे सबो ओकर करा आथे, उ ओमन ला स्वीकार करथे। बच्चा होए के नाते नकारे जाना मोला बहुत ज्यादा खलत रिहिस और मोर शोषण होइस और मोर से गैर व्यवहार होइस। ओकर वजह ले मोला बड़ बुरा और अलग से महसूस होत रिहिस और मोर कोनो मितान नइ रिहिस। वास्तविकता में अपन स्कूल में, घर में जे कुछ चलत रिहिस, ओकर वजह ले स्कूल में मैं अकेला रहेंव और उहाँ नकारेपन महसूस होत रिहिस। मोर ददा मोला कभू खेल में नइ जाए देतिस, ना कोनो पार्टी में। मैं जन्मदिन पार्टी में घलोक नइ जा सकत रहेंव। वो बड़ संकुचित रिहिस, मोला कुछ करे ल नइ देत रिहिस। मैं हमेशा बुरा और विचित्र व्यक्तित्व हूँ। मैं काकर बारे में गोठियावत हूँ, कोनो ला पता है? कतेक झन कोनो भी तरीका ले शोषित होए हे, मानसिक, शारीरिक, भावनात्मक तौर ऊपर? इहाँ तो बड़ झन हवय भई, बड़ अकन है, अउ शैतान चाहत हे आप जीवन भर अइसने टूटे होए रहो, झंझट में रहो, कबो बने रिश्ता झन जोड़ो, अपन भावना संग जियो। फिर यीशु कहिथे कि मैं आए हंव तुमन ला जीवन दे बर, ताकि तुमन जीवन के आनंद उठा सको। मैं राख के बजाय सुंदरता देवत हंव, मैं हा देवत हंव डबल फॉर ट्रबल। मैं हा न्याय दिवाए बर आए हंव, आपके जीवन में न्याय दिवाए बर। मैं आपसे कुछ कहल चाहत हंव, जे दबाए होए कोनो हिस्सा के बारे में। आप यहाँ कड़वाहट ले भरे होए पर भी घलोक बैठ सकथो, या कह सकथो कि ई भूतकाल है, भूतकाल में दबाए हूँ। परमेश्वर ह चेला मन ला बाहिर भेजे रिहिस, जे लिखे गे हे मत्ती अउ लूका में, मोला लगथे मत्ती 10 अउ लूका 10 म। ओह चेला मन ला दू-दू करके भेजे रिहिस, बीमार मन ला चंगा करे बर, दुष्ट आत्मा निकाले बर, सुसमाचार बर। ओह कहिस, "कोनो नगर म जाओ, घर खोज लेओ अउ कहो, 'शांति तुम्हर संग रहे।' अउ घर के लोग मन योग्य होही, तो तुम्हर कल्याण ओकर मन ऊपर पहुंचही। फिर ओमन योग्य ना होए, तो तुम्हर कल्याण तुम्हर करा लौट आही, ते उहीं रहो।" अउ मोला ई पसंद हे। यदि तुमन ला कोनो ग्रहण नहीं करय, त ओ नगर ले निकलव। निकलत बखत गोर के माटी ला झाड़ लेव। आज के रात आप मन में से कुछ लोग मन अपन गोर के माटी ला झाड़ सकथे, काबर कि हो सकथे 10 लोग मन ला आप पसंद नहीं हो, फिर पूरा दुनिया भरे पड़े हे। परमेश्वर आप ला पसंदीदा बनावत हे भाई। आप सुनेव, मोर जिंदगी में एक ठन समय रिहिस, जब मैं अकेला रहेंव, कोनो भी मया नहीं करत रहिस, अउ मैं वास्तविकता के बात करत हूँ कि आप लोग मन मोर से मया करथो, अउ मैं ह तारीफ करथो कि आप मन संग कुछ बांट सकूं। मोर जीवन में प्रतिफल है परमेश्वर के। मैं बड़ दुखी रहूं, मोला सुरता है। शारीरिक तौर ले मैं बड़ दुखी रहूं, पूरा डहार ले दबे होए। फिर भी परमेश्वर जे चाहत रहिस, उही करत रहिस। एक ठन चीज मोर बर बड़ कठिन रहिस, डेव के प्रति विनम्र होना, काबर कि मैं कोनो पुरुष ला नहीं चाहत रहूं कि मोर एती ओती रह के मोला कुछ करे बर कहे, काबर कि जे भी पुरुष तब तक मैं जानत रहूं, मोर शोषण करे रहिस। फिर परमेश्वर के अलग कल्पना रहिस। वो चाहत रहिस, वो मैं करे ल चाहत रहूं। फिर मोर शरीर ह चिल्ला चिल्ला के झटक देत रहिस, जे कुछ भी मोर भीतरी रहिस, करतिस कि भूल जाओ, मैं इहाँ बाहर हूँ। अउ फर्श म लेटे लेटे मोला सुरता आइस कि मैं ह टेबल के गोर ला पकड़े होए कहत रहे, "मदद, मदद, परमेश्वर, मदद, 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 परमेश्वर, मदद करो, मदद करो।" तेकर सेती अउ आज भी घलोक मैं इहाँ हूँ। मैं इहाँ खड़े होके आप मन ला बतात समय पागल हो जाते, कोती रहे हूँ, कोती पहुँच गए हूँ, अउ ये कइसने आसान रहिस। एक दिन प्रार्थना के कतार में खड़े रहे हूँ, कोनो संदेशवाहक मोर बर प्रार्थना करिस, "हो गए तुम्हार काम।" उहू, जैसे मैं महिमा के बादल ऊपर मंडरात रहे, हालेलुया के गीत गात रहे हूँ। आप ला कइसने बताऊं कि कभो कभो अतका बुरा अतका बुरा समय रिहिस, बहुत। फेर मैं इहाँ हंव ई बताए बर कि कतका कीमत होथे ऊ। इही मैं आप ला समझाए ल चाहत हूँ। बड़ कीमती रिहिस ऊ। सबले डरावना बात ई रिहिस मोर बर कि मैं अभी भी घलोक उही रद्दा में हूँ, जिहाँ मैं ह रहत रहूँ। ये आजादी है। आप सुनथो, जब कोनो मोला दुखी करथे, तो मोला गुस्सा होए के जरूरत नोहे, ये आजादी है। कोनो पसंद नहीं करथे, तो मैं ओला भूल जात हूँ। मोला खाली महसूस होथे कि आप ह बने मौका खो डारे हो। आप कहूँ, का ये थोड़किन घमंडी अभिमानी वाला बात नहीं है? नहीं, मसीह में मैं के हूँ, मैं जानत हूँ। फेर वास्तविकता है कि सबो झन में से 10% झन मन आप ला नहीं चाहत हे, तो यदि आप मोर बर 10% में हो, तो मैं कुछ नहीं कर सकत हूँ। आप जानथो, यीशु ह चेला मन से का कहिस? यदि वो आप ला नकारथे, वो मोला नकारथे, काबर कि मैं ह तोला भेजे हूँ। अउ यदि वो मोला नकारथे, त ऊ जे ह मोला भेजिस, ओला नकारथे। त एकर मतलब ई है, आप सही तरीका ले जीवत हो अउ आप कोनो के बने मितान बन जात हो अउ ऊ आप ला नकारथे, त वास्तव में आप म होए वाले परमेश्वर ला ऊ आदमी नकारथे, आप ला नहीं। जब मोला चर्च छोड़े बर कहिस, काबर कि मैं परमेश्वर के सेवा करे ल चाहत रहेंव, ओकर मोला दुख होइस। फेर आप जानथो, मोला लगथे एकर से परमेश्वर के दिल ला ज्यादा बुरा लगे होही, जतका कि मोला। दूसर मसीह मन संग अइसे बर्ताव होतिस, तो खाली ऊ ओकर जीवन में परमेश्वर के जे बलाहट है, ओकर पाछू चलथे। तेकर सेती कभो-कभो जब हमन दूसर संग बुरे व्यवहार करथन, तो ठीक नहीं होथे। परमेश्वर अइसे कुछ होए बर काबर देथे? ऊ त जे चाहे कर सकथे, हवय ना? आप जानथो, यीशु ला घलोक नकारे जाए के अनुभव लेल पड़िस। ओला धोखा दे गिस, लोग मन लबारी कहिस ओकर बारे में, फेर ओ अपन नजर प्रतिफल ऊपर लगाए रखिस। ऊ सबो चीज शैतान के देन रिहिस। परमेश्वर ह हमन ला जे करे बर बलाए हे, ऊ ना करे बर शैतान हमन ला रोकथे। कभू आप मन में से कोनो महसूस करे हे, शैतान आप ला रोकत हे, जेकर बर हमन ला परमेश्वर बलाए हे? आज एकर से कोनो के मदद होवत हे आप ला? एक मिनट परित्यक्तता के विषय में बात करथन। मोर कहानी आप मन ला पता होही, फेर कुछ बात आप मन नहीं जानत हो। मैं 18 बरस के रहेंव, तब मोर बिहाव होइस। ऊ पहिली इंसान रहिस, जे मोला अपनाइस, काबर कि सच में मोर ददा मोर संग जो करे रहिस, ओकर वजह ले कोनो मोला नहीं अपनाही, अइसे मोला लगत रहिस। डरे होए से आप कुछ भी अनोखा चीज कर बैठथो। 19 बरस के होके मैं शादी कर डारेंव। मोला कुछ होश नहीं रहिस, अउ ओह तो मोर से भी बेवकूफ रहिस। आप तो जानत हो, एक ठन दुखी इंसान जब दूसर दुखी इंसान ले बिहाव करे, त ऊ अउ दुखी हो जाथे, फेर दुनों एक दूसर ला घलोक दुखी करथे, अउ ई चीज चलत रहिथे। ऊ चोरी भी करत रहिस, लबारी चेक लिखतिस, कुछ भी चुरा लेतिस, जहाँ हाथ पड़ जाए। फेर दिखे में बने रहिस अउ कहतिस कि मोर से मया है। फेर ई तय रहिस कि वैसने मया वाले ओकर बर्ताव नहीं रहिस। एक घाव मैं ह रात के जागेंव तो मोर बिहाव के अंगूठी ला चुरात रहिस। ताकि बेच सके। जब बिहाव होइस, त ऊ कार बेचत रहिस। कोनो ह ड्राइवर रखिस, त ओकर मितान कुछु कार मन ला नवा मैक्सिको ले गिस, अउ उहाँ हमन 30 दिन रहेन। बाद में वो गायब हो गिस, मोला मैक्सिको में अकेला छोड़ के चल गिस। अउ मैं वापिस उहाँ गे रहेंव संदेश दे बर उद्देश्यपूर्ण रीति ले, अउ कहे बर, अउ मैं वहाँ गे रहेंव संदेश दे बर। बड़े आश्चर्य के बात है, मैं वहाँ जाके कहे हूँ कि मैं अब भी घलोक इहाँ हूँ। मैं अकेला अपन होटल के कमरा में रहेंव, घर जाए बर पैसा नहीं रहिस, जे कुछ मोर करा रहिस, मोला छोड़े ल पड़िस। 75 डॉलर उधार लेकर बस का किराया दे हूँ अउ बस ले घर गेंव। मैं हमेशा ओला अपनात रहेंव, अपनात रहेंव, अपनात रहेंव। मैं तोर से का बताऊं? मोला माफ कर दे, तोर से मया करथंव, मया करथंव। मैं शर्मिंदा हूँ, तोर से मया करथंव, अउ मैं ओला अपनात लेत रहेंव। अब मैं कइसे बताऊं, कतेक घांव मैं ह काम से घर लौटेंव अउ ऊ उहाँ नहीं होतिस। 2-3 महीना मोला पता नहीं कहाँ है, फेर ऊ आ जातिस अचानक, कहतिस, "माफ करो, मैं तोर से मया करथंव।" अब कहूँ ते अतका मूर्ख कइसने रहेंव? काबर कि मैं अकेला रहेंव अउ मोला लगतिस कोनो मोला नहीं चाहत हे, मोला कोनो ह कभू मया नहीं करिस, तेकर सेती ऊ जइसे लाचार, परेशान करे वाले मया घलोक मोला बने लगतिस। बिल्कुल भी ना होए से, अइसे मैं ह सोचे। फेर ऊ मोला ऑकलैंड ले गिस, कैलिफोर्निया, अउ उही मोला छोड़ दिस, अउ मैं ऑकलैंड घलोक गे रहेंव सभा बर। शैतान, तोला आश्चर्य है कि मैं वापस आ गए हूँ। मैं यहाँ थोड़किन अलग परिस्थिति में हूँ, पहली के चक्कर में। अब मैं कभू होटल के कमरा में रोथव नहीं। आओ, चलत हो, आप छोड़ो झन। शैतान के फेंके होए दीनता के हड़बड़ाहट में फंसो झन। आप कहो, मैं डटे रहूं, डटे रहूं, आगू घलोक डटे रहूं, मोला पार जाना है, मोर प्रतिफल है परमेश्वर करा। मोर ट्रबल के कारण मोला डबल मिले वाले हे। आमीन। आज मैं आप ला बतावत, आपके एहसास ला, आप ला भविष्य में समर्पित नहीं करना है। परमेश्वर करा बने योजना अउ प्रतिफल आप बर तैयार है, त ओकर से मदद मांगो, जे तुम्हर पुरान कोनो भी एहसास ला दबा देही, जे कुछ अउ कहिथे आप ला। आपके जीवन बर परमेश्वर के बने योजना में रहो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।